दूगो लौंडा बतैले बनी। अब ये मतलब खास चीज बा, पहले ये पूछनी हम हे मर्दे कहीं भर दिन तो गाँव घर में पत्ता लगावत घूमत हई हऊ दिन भर आज तो झगड़ुआ ना लौकला हो, कुछो बुझात नइखे, खबर उबर का बा केने नइखे, हम कतना का करी उहे रहेला। अच्छा ठीक बा, आराम करे दीही, अगर अइहन तो अपने खोज खबर होई। मुखिया जी प्रणाम। जिया जिया सुतो तन बड़ा से कराया सुतो बड़ी आनंद लेत रहिन। का मुखिया जी का करी? चुनाव का पार पर बार रौरा बड़ी आनंद में तो सुतो का करबो, यही में सब धले लेबा रौरा कुछ जानकारी बा? हाँ बोली। और बेदर्दी या मुखिया नहीं के खड़ा हो हाँ। इंसान नया नॉमिनेशन कर देबा। ओहो हां बेदर्दी है। अच्छा स्टोरी में बड़ी माल बटले बा। हाँ हां माल बटले हो तब के तनिका का करे के पड़ी, हमने के बोतल खौरावे के पड़ी का। अच्छा बैठ बैठ के कह, बैठ जा बैठ के कह। जान तनी हां गोली चमटोलिया में लोग अच्छा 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 हमने के बंगाली है। हां बंगाली टाइगर में का हां हां उहे नु हमनी के फेवर के आदमी है। अच्छा हां वो हमनी के फेवर का विचार बा? तो बंगाली या कहला सानू हां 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 कि ए झगड़ू भाई अच्छा बेदर्दी के आदमी रुपया बटले बड़ा चमरटोली में। अच्छा हां हम कहनी कि घबरा मत मुखिया जी बिरम जा तनी हाँ, हमार हाँ। स्टैंड के लो तनी कल हमनियो के बांट दबल जाओ दबा के बांट जाओ कल दो बारी देखी सर दोबरी तेबरी तो बटाई, लेकिन हमें दियाई कि जहां काम हो जाई तो काम सगरो होई देखी बुझाता। उ बटले 500 रुपए के वोटर के देले बनू। हाँ। हम वादा का कइल बनी कि 1000 रुपया दे का करबो और जौनो बजौनो मतलब कि चल जेनु हमार ए मुखिया जी कहाँ से मतलब हाथ ना मार दे। ओहो अच्छा ये सब छोड़ झगड़ू, कुछ बात कुछ होखे हनी त बा तो का कहत नहीं राइफल तारे चलावे के अब ये ना अरे ये नु हमनी के प्रेम बा। बंदी बात गुरु के बात मत करम ना ना ई सब तोबा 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 राम झूठ ना बोलावे, ई सब से मतलब नहीं। ना ना त मुखिया जी आइलो मुंह भइल रहे आदमी पहले जन नहीं, लेकिन अब ई सब से मतलब नहीं के। लेकिन ना। इलेक्शन भर इलेक्शन चल सकेला, कोनो दिक्कत नहीं है। देखी तो मुखिया जी अपना में हो जेतु ना आदमी के देखी तो अच्छा हो जी हाँ ठीक है बा, देखी तनी एकरा के फटकम बराबर। ए मुखिया जी अच्छा कहीं एगो हम बात सोचले बानी का चुनाव आइले बा अच्छा आ होली आइले बा अच्छा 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 एक दिन होली मिलन समारोह करावल जाओ ना। तो होली में तो मतलब बहुत कुछ का तो लागेला हो, बहुत कुछ का दूगो लौंडा बतैले बनी। अब ये मतलब खास चीज बा, पहले ये पूछनी हम हे मर्दे कहीं का खास ये चीज पहले लौंडे है। सुनी ना प्रसादी के बारे में ना सोचनी, वो प्रसादी जावा। अरे पहले पर प्रसादी देखी हमनी के शास्त्र समाज के अनुसार ठीक है जननी जी होली के त्योहार हाँ। मनावल जाला, तो एकरा में कावना से लेके चले के अच्छा बाद कैसे करे के मुखिया बाद जी ढेर दिन मुखिया ही कहनी अब तोरी सुन नायका में लइका कौन प्रसादी के लौंडे के फेरे में तो जौन होता तो अरे अरे हिमा चैता होता लौंडा बा हिमा फगु होता लौंडा बा। देखी समाज में सब आदमी के काम बा। हां समाज के मतलब का होला, समाज मतलब सब कोई बा। ठीक है ठीक नो, एक दो आदमी से काम ना होई ना ओ में सब कोई के जरूरत बा, तो ओकरो जरूरत बा, वो ना आई तो मजा आई ना। लिख खैनी खाई दी और ले में ना भर पेट वाला चीज ह ना याजे बनौलो कि और कोई बनौले रह तू कबो तो आता दिन हमारा से खैनी खैनी आज याद पड़ता कि आज ध्यान से कहत नहीं का मुखिया जी का बुझाता अब की हाली सरकार वाली सब सरकार आपन जाई। बा हाँ। माल तनी खर्चा करे के बा बेदर्दी उड़ैले बेर माल के तो नाम पे तो भैया करेजा बुझाता दू खड़ा हो ई सब घरे से खर्चा करे के रही तो को खड़ा हो जाई। अरे भैया देखो बोटरोल माल खर्चा देखो हम्म, लूटले माल पे दावा ज्यादा होला, कमाई माल तो आपन ह। हम्म। लूटल माल अगर चल जाए तो बड़ी बुझाला। ओकर जौन अचल पूंजी में बेच के उ लड़ता ओकरा बारे में कुछ सोचा नहीं अरे है। छोड़ा ना ओकरा बारे में हम सोचम, हम अपन देखम दुनिया के बारे में सोचम। अच्छा तब अकिए चुनाव में ना खर्चा भरी तो जीता रहती का। तो ठीक बात है, देखता रहनु पिछला कोड़ा लास्ट तक ले लिया ही तोहरे ने बल पे दीवा देला। अच्छा ठीक बा अच्छा छोड़ी हटाई कल बिहान का चल जाई सुतल जाओ। ठीक है बा मेरा हो गई देखी कब होता 11:15 हो गई। तो का कइल जाए, अरे तो राजनीति में बानी तो कुछ तो काम करे बा। हर रात उल में जब तक ले
हई का दो हई मारे वाला हट गइल आ टिपे वाला आदमी और बढ़िया बा का बढ़िया बा बढ़िया दूगो आदमी बा। टिप दी त का होई दूगो मुखिया ना होई हां दूगो लेबे ना करते ले टिप दी कैसे दूगो लेबे ना करी साहब रहुआ नल जल के रुपया ई सब आइल बा रोड गली नली 5 बरिस मुखिया कइनी नु रहुआ त कुछ कम है नहीं तो वो सार के त खेते नु बेचे के बा उ का करी हन तो लागलो त रहे लागल रहे त हां जीते के बाद मुखिया ही अब की बार तो जीते के मतलब का करल जाओ मतलब सब जोन कमाइल बड़ा बांट दिया सब कैसे बांट दिया का करल जी हाथ ना कमे में फरी आई कमे में ओकरा के देखी मनाई ऐसे के नहीं खेन हां तब कैसे ना ना माल बटले बा देखी गड़बड़ा जी सब गड़बड़ा जी गड़बड़ाई तो ठीक बा लागबो करते कोनो टेंशन नहीं है लेकिन काम हमार विचार ये बानू कि मुखिया ही अपन बात अपने रहो बेदर्दिया बड़ी रुपया सोचता कि अरे ना उ खेतबा उ ले लसा ओकर 3 कट्ठा बेचे के मुखिया अच्छा अच्छा मुखिया 3 कट्ठा हां हां 2 कट्ठा पे बातो चलता अच्छा हमनी कैसा नहीं न बताई खर्चा बढ़ी तो आई के बा अच्छा आ जीत जाई तो सब मेकअपे हो जाई का विचार बा ना हो जाई हां वो तो होइबे करेगा 19-20 तो खर्चा बोले बा लेकिन देखो एही में हिसाब किताब बंगालिया बान मुखिया जी ओकरा से दक्षिण टोला के बारे में बात कइले बन कत दक्षिण टोला हम संभाल लेन झगरू भाई एकदम संभाल लेन रोवन निश्चिंत होला हां हां पहले हम बंगाल टाइगर अपना टीम के तरफ से प्रणाम करतनी और आप लोग देखनी ही जाए हमनी के वीडियो कैसन बा कैसन ना गलती भइल बा कि सही भइल बा आप लोग कमेंट करके बता देम जा तो चली जा आज हमारे रमेश चा बानी मोहन चा बानी और हमार जौन भाई नतिया बाबा के रोल करलन और पूछो तनी रमेश चा से मतलब कि काम करके कैसन अच्छा लागता कि क्या लागता तनी बता दी सबसे पहले रउआ सब के प्रणाम बा हम रमेश कुमार बोलतनी जे कि हम झगड़ू को रोल कइले बानी मुखिया जी के साथ है और हमनी के वीडियो बनेले बन जा अपना से जोड़ जाड़ के गलती सही जौन होई रउआ सब देख के उमे हमनी के इशारा करम जा सुधार करे के कोशिश करम जा और बताइन जा कि मतलब मैटर अगर आप सबके दिमाग में आवे तो मैटर भी बता देम जा ठीक बा और कुछ बोल दो नतिया बाबा सबसे पहले प्रणाम करतनी अपना भोजपुरिया समाज के और पैर छू के भी गोड़ लागतनी और नतिया बाबा ऑफिशियल चैनल ऐसे तो हमार रियली में बेदर्दी बिमल बेदर्दी राइटर हमार नाम है लेकिन नतिया बाबा ऑफिशियल है भैया के दिहल नाम है और बहुत अच्छा लगता है इनका साथे काम करके और बहुत हमनी के खुश बनी जा और राते दिने मेहनत करते जा और हमनी के मेहनत के नकाब मत होके देम जा काहे कि एक जितना ज्यादा हो सके जैसे हमनी के मेहनत करते जा रौरा सब भी तनी सी मेहनत कर देम जा तो हमनी के बस रौरा सब के आगे बढ़ जाए जा और मोहन चा कुछ बोल दी रहो सबसे पहले हम श्रोता समाज के गोड़ छू के गोड़ लगाता नहीं हम भाई मोहन प्यारे सबसे रौरा सब ये अनुरोध बा विनती बा कि थोड़ा सा हमनी के रौरा सब के सहयोग चाहिए थोड़ा सा प्यार दुलार बना देव जा तो हमनियों को कुछ आगे चल जीव जा हमारा टोटल जो टीम बा बहुत आगे बढ़ जाए ये कह के अपना बात के हम समाप्त करते नहीं और हमारा चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाइए और जितना से लाइक करी जा लाइक करी जा शेयर करी जा कमेंट करी जा और हाँ एगो हमारा देने से ऑफर बा कि जे भी भाई होखे माता पिता जे भी होखे गार्जियन होखे या लड़का लड़की होखे अगर हमारा टीम में काम कर चाहता तो ओकरा के फुल ऑफर बा और फुल स्वागत बा ए नंबर पर फोन करे के बा और हमनी से बात कर लेवे के बा जय भोजपुरी जय जय समाज